घरे बगल हो बाप रे आहो आज्ञा बोलबो आहो गुरु कहा के गुरु बोलছো गुरु बोलबो गुरु आगे झर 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 हो ओ वो पोल बगल बतरा बतरा टिके रखो आड़ बटिया रखलो वीडियो टिके रखो तार बतरा बोलो बतरा टिके रखो बक्सिरो गुटे सुलगिटे जिमा काना हो ষোলো কবল ষোলা সুলকি না জিমি বলছে বুয়া ओ सुलक হ্যাঁ श्री हरि गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात् परम ब्रह्म तस्मै श्री गुरुभ्यो नमः नमः प्रथम रे गुरु द्वितीय रे वेद माला আচ্ছা আচ্ছা बक्सिर ओ हेटा काना लाल लाल धोप धोप कोला कोला हल्दिया हल्दिया दिसुचे হাতা হচ্ছে মঙ্গলাগুড়ি टिके बांधी देबा कोन हो বন্ধন কর্মা বল पहला बंधन करबा হ্যাঁ ताको नाटा काने এক নম্বর হলা মা মঙ্গলা आको जय मा सर्वमंगला আর ज तू सर्वना जला को ज तू सर्वमंगल कोन हो হলা মা মঙ্গলা বলে নঙ্গলা বলু তুই নে बक्सिर गुरु मोर माई टिके খের নয় বেলা মোর মাইন্ড খারাপ বল ई माइंड आगो जय मा सर्वमंगला আর ज तू सर्वमंगला को ज तू सर्वमंगला इता ट्यूनिंग के दियो हो मास्टर अरे वाह वाह क्या बात लख लख तिलम लम आसी मोर कंठे कर तू खेला सर्वमंगला मागो पद सोणर गला सर्वमंगल के आले ক্ষেত্র পালো आगो जय मा खोलार पुआल আর ज तू गुटार पुआल को ज तू गुटार पु माने जे फाउंटेन पु শ্রেষ্ঠ দেবতা হলে ক্ষেত্র পালো ओ क्षेत्र बल ছলা খলার পিয়ালো গুড্ডার পিয়ালো বলছে পু ए बुआ मोर भाई बोल খের ভাবা বেলা মোর ভাগ্য খারাপ বল ओ भाग्यटा कर आगो जय मा खतर पाल আর ज तू खतर पाल को ज तू खतर पाल এই মাস্টার বোঝাই না জান পারবো 1 2 টিলব লব एक एक को ए बी सी डी सिरे चढ़ाई बी मुंदार बाल खतर पाल मागो दूर को दिसु छुलाल खतर पाल ई डेबरियाडा के आले কালিকা বুড়ি आगो जय मा कालीर बुढ़ी আর ज तू परदिनर बुढ़ी गो जय से चाह देला শ্রেষ্ঠ দেবতা হলে কালিকা বুড়ি ছলা পরদিনর বুড়ি চাহাদেলা বুড়ি দাঁতরি বুড়ি বলছে পু ए बुआ ও मोर कोका খাই কোকা বেলা মোর কপাল খারাপ বল ई गोपाल आगो जय मा कालिका बुढ़ी আর ज मा दक्षिण काली गो जय मा रुद्र काली बुढ़ी गला पद छिड़ी गला मुंड देबु तू जुड़ी कालिका बुढ़ी पद आसु घिड़ी घिड़ी कालिका हो बक्सिर पहला असली जंगा गुटा आज्ञा 50 टका देले इहाद के आज्ञा गुटा 50 टका देछन दिए बक्सर बुढ़ा को 100 टका भगवान मंगल करंतु बुलान देबा কি কলা जय मां संभळई सदा सर्वदा ताकू आशीर्वाद करंतु बुलान देबा হরি বলো तांकर चोड़ा पथरे कुसुमित हो बुलान देबा হিরি হিরি हो ও जे
जेहेतु समलाई माँ हाँ, हाँ। ताकर पातल गए छु बाबू हाँ हाँ जोहार गो माँ समलेश्वरी जोहार करू छतो अच्छा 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 जोहार गो माँ समलेश्वरी जोहार करू छतो हाँ छुआ पिला तोर केतनी केतनी नहीं पसरी मु मते हाँ पटना कोलर पटमे श्री पुरो बसी छे परब दिन बुका देले मन चिन्हि बर दउछ हाँ 1 2 3 4 5 5 नंबर गउछे हो रसमलाई बोलिया चंद्रसेना किदरी किदरी नाचो छे रसमंदार पति चंद्रसेना तेलन पोलिया सांदो बाबू किदरी किदरी नाचो छे बोलबू रे पो अच्छा रे लिसनिया सोला टुबी पिहि जे बाल बेला আছে रे बुढ़ा हो हो मोर नाटा जान लो ये बाबू मेरा नाम है चंद्रसेन जब पोते पूरा में कौन दमी शेरना मोर ना रे चंद्रसेना बाबू सोला शेरना बुझी ठीक हनुमान गोलू ए हे बना चंद्रसेना भाई चंद्रसेना एकना एकना अरे मोर आखि थाउ दिनोटा कोना मोना चंद्रसेना भाई चंद्रसेना मैंने कहीं एक जन भात खाई एक जन कहीं एक जन अरे मोर आखि थाउ दिनोटा कोना मोना चंद्रसेना भाई चंद्रसेना मिनुआ साइकिल अरे चिट्टी ताला बाजू छे पेलो भाई बाजू सोला जेते तुमरा ब्रेक दाबू पोर मेछा होली जुचे बुआ हलवानी आहा खिनी छे मिनुआ साइकिल चिट्टी ताला बाजू छे हलवानी अरे वाल खुटी नहीं जे पाप देवो छे मुर्चा खाओ छे तेरा भुड़िया पाना मोना चंद्रसेना भाई गाड़ी मोर मस्त बनी छे आगे जुड़े जानोमा वछे अरे छीदा लगाड़ी हो चुकी सोला गुंजो ताड़ी दे बाबुआ ए बुआ गुंजो ताड़ी दो छे आहा छीदा अरे छीदा लगाड़ी हो चुकी चलू छे मुई तो गाड़ी बसी बसी हेली न जुना मोना चंद्रसेना भाई चंद्र रे बुआ आहा सानंद नाम मोहर चलनो
পালিরে ঘর হে সিজ্ঞলর আসানন্দ নাম মোহর চলে নো পালিরে ঘর হে সিজ্ঞলর ইটা মক্সির কি পুয়া সলা তুই মক্সির গনে সেরে পুয়া কা হেলা যে সলা নরমুড়িয়া হইছু যে তোর মা কি তোর বড় মা খরাপ হেলে তুই বি বাল পকাবু তুই বি নাড়ু হেবু পুও ও তোমার জান বড়মা জান বলে হ্যাঁ মানে কামটা তুই কলু হ্যাঁ বাবু আর মতে খবর টিকে নেই ঘরে নি রহবারে বুয়া তোর সঙ্গে 16-27 বরস মুই নাচলি ন কত বড় তোতে বলে হেলা তোর মা যাহা মোর মা তাহা হেলা পুতা তোর বুয়া যাহা মোর বুয়া তাহা হেলা পা তোর কন্যা এই মাই বলবু সালা সবুকে মোর বলছে আরে এটা মক্সিরা বুড়া গীত কোলা রঞ্জনা মনা চন্দ্র সেনা ভাই চন্দ্র তোমার সানাটা এ বা সত্য তেতয়া দ্বাপর আর কলি চারটা যোগ আছে মক্সির এই চারি যোগরে মোর না কাকা না জানিছ কাকা না বো আহা চারি যুগে মর অবতার চারি যুগে মর অবতার মোর না চন্দ্র বীর ভাই চন্দ্র বীর চন্দ্র বীর এ বাবু যেতে ডর পাটি আছে চন্দ্র সোনা কেন সোনা বাহার নেই করবা কেদার করবে আহ, এটা রুল কে মরে দুছন বল হেটা ভল গার বাপা কলা সংস্কৃতি বচি রহবাটা ভল কে মরি গলে ভল বক্সিরা বুড়াকে দেখবে বলে যাই বলে শানদার বক্সিরা আহা চারি যুগে মর অবতার এহ চারি যুগে মর অবতার মোনা চন্দ্র বীর ভাই চন্দ্র বীর চন্দ্র বীর সত্য যুগরে আগ সত্য যুগে মনু ঋষি হনুমান হেলিয়াসি ভাই হনুমান হেলিয়াসি সত্য যুগে মনু মনুষী হনুমান হেলিয়াসি ভাই হনুমান হেলিয়াসি আমরা কেন যুগ নাট করুছু কেন যুগ এটা হচ্ছে দ্বাপর যুগ লীলা এবার চন্দ্রসেনা নাম মোর চন্দ্রসেনা নাম মোর মোনা চন্দ্র বীর ভাই চন্দ্র বীর চন্দ্র তারপরে কলি যুগ আইলা কলি যুগে কালিদাস রসিক লেখিলে রস ভাই রসিক লেখিলে রস কলি যুগে কালিদাস রসিক লেখিলে রস রসিক লেখিলে রস খন্দা আছে মার্গু রস ভার খন্দা আছে মার্গু রস ভার মোনা চন্দ্র বীর ভাই চন্দ্র বীর চন্দ্র মক্সির গুরু বলে গুটে এসটিডি করে আছে বাপা এসটিডি বলে না বুঝলা মোর ঘরকে রে পুও এস রেহলা সুন্দরী টি রেহলা তরুণী তরুণী টি রেহলা দর্শন দর্শন মোর বহনকে ডাক নাই হ্যাঁ হ্যাঁ সলা মতে দেখুছু
হয় হয় মোর বোন কেন দেখি না তো ঘর মুঠে আলে বলে তোরা লোক নেই চিনেও ও এ শুনে দিদি শুরু ননি বলবো ও শুরু ননি হ্যাঁ হা দেখি আইলে নে নেইছে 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 হ্যাঁ হ্যাঁ নেইছে হা হা শুরু ননি যমুনা आजा आजा रे आजा मेरा सामना